सखी कामो न करे हर दिया ऐसन गौतम जी दिहले दर दिया सखी कामो न करे हर दिया ऐसन गौतम जी दिहले दर दिया उखियाई के मुहे में बुनिया सखी तुरी देला हमरे न दुनिया ये सखी कामो न ये सखी कामो न ये सखी कामो न करे हर दिया ऐसन गौतम जी दिहले दर दिया सखी कामो न करे हर दिया ऐसन गौतम जी दिहले दर दिया। रात 12 बजे हो बुलाली हले हमके कोरा में अपना सुताली हले रात 12 बजे हो बुलाली हले हमके कोरा में अपना सुताली हले नीचे कमचा बिछाई के सखी उ तक कैले बड़ी दूर गती सखी कामो न ये सखी कामो न ये सखी कामो न करे हर दिया ऐसन गौतम जी दिहले दर दिया सखी कामो न करे हर दिया ऐसन गौतम जी दिहले दर दिया। मन ना भरे सखी लेवल चाहेला कबो खड़े खड़े रोज मिले आवे तबो मन ना भरे सखी लेवल चाहेला कबो खड़े खड़े सखी कहाँ त जनपुरिया सुनील आकाश मिशन के बनबू जनाना ये सखी कामो न ये सखी कामो न सखी कामो न करे हर दिया ऐसन गौतम जी दिहले दर दिया सखी कामो न करे हर दिया ऐसन गौतम